का कथों? अरे नजरे में नी दिखे हे ते काला बलाथस काय? चले आबे वो, चले। हैं? तब आरो देत हों गा, आत हे का कहत हों मैं? अरे कम से कम ओकर नाव ल बताते, आ वो कहीं ते कि कइसे नी कहे सकते जी? त तिहीच कहे जी बला कहिके, त मैं बलाए हों। त बलाए ल कहे त उसने बलाबे जी। अरे ओकर तो कहीं नाव गाँव होही का? त का नाम हे? हैं? अरे जो ते जानत हस का जी ओकर नाम? चलो मोगरे। ले बला भैया, तेहा का, मैं त नामे नी जानों जी। ए मोगरइन, चले अब। वो। हेलो। वो। हेलो। चले, चले। आहा। दर्शन करे ला अरे देख, कते तनी लाते लग देख रे। चल ना जाबो न गा भैया। दर्शन करे ला चल ना जाबो। दर्शन करे ला चल ना जाबो, चल ना जाबो न भैया, दर्शन करे ला चल ना जाबो। दर्शन करे ला चल ना जाबो, चल ना जाबो न भैया, पूजा करे ला चल ना जाबो। दर्शन करे ला चल ना जाबो, चल ना जाबो न भैया, पूजा करे ला चल ना जाबो। ए, कुछ दिखिस तोला, कुछ दिखिस? अरे मोला कहींच नी दिखे रे, ते टकर टकर एती ल देखे ल केहे त मैं तहन ला देखत हों। अउ कुछ सुनाइस? हैं? ते कुछ सुनाइस? मोला त कहींच नी सुनाइन, कहीं नी दिखत हे। ते सुने हस रे? हाँ, मैं सुने हों। ईमान से? हाँ। कइसे कहत हे? एकदम कोयली कस आवाज हे जी। कहू की? माँ कसम मोर दिल तार तार हो गे। तोर? हाँ। कइसे कहत हे रे भाई? बरस करे ला बरस करे ला, चलो जाबो, चलो जाबो दीदी। ये दे। मतलब दांत पोंडा होगे कहा जी? अइसे? का? उसने कहत आत रे। बरस करत करत दांत पोंडा होगे। अरे वही। ते काय समझत रहेस? उसने कहत हे जी। हाँ। ईमान से? हाँ। ते अच्छा ध्यान लगा के सुने हस? हाँ, पूरा। अंते तंते त नहीं हे रे। अंते तंते नहीं हे भैया, पूरा उसने सुने हों मैं। अउ अंते होही नहीं, त यहर रहपट लगाहूँ नहीं। अंते होही ना भैया, ते लौठी ल धर, मारबे मोला, विश्वास नहीं हे का? अस मार मारहूँ, ते लइका हो जाबे, मैं सियान रे बाबू, फेर सोच। अइसे का? त जी। बने सुन लेबे अउ गलत कहि दे हों ना त मोला देबे ते। हाँ, ले मैं सुनत हों। हाँ, बने ध्यान लगा हाँ, सुन। एकदम ध्यान लगा के सुनत हों, चल। दर्शन करे ला चल ना जाबो, चल ना जाबो भैया। ओहो। पूजा करे ला चल ना जाबो। दर्शन करे ला चल ना जाबो, चल ना जाबो न भैया। वाह जी, वाह। पूजा करे ला चल ना जाबो। ए ताराचंद। काय? सुने अभी रे, काय कहत हे जानथस? काय कहत हे? ते अभी काय कहे? काय? बरस करे बर चल ना जाबो कहिके। हाँ। अरे वइसन नहीं कहत हे मोर संगवारी। त काय कहत? काय कहत हे जानत हस? काय कहत हे? हैं? काय कहत हे? दरस करे बर चल ना जाबो, चल ना जाबो गा भैया। अइसे का? चल जाबो वो दीदी। दरस करे बर चल ना जाबो, अइसे कहत हे ताराचंद। आवाज कति आवत हे? हैं? आवाज कति ले आवत हे? अरे आवाज कति आथे तेला नहीं जानों। हाँ। लेकिन अतका जानथों, कोन बिचारी अतेक रात के देख, घड़ी ल देख तो के बजत हे रे? अब बजत होही जी, हमला का हे? ले, अरे टाइम ल पूछत हों, लेकिन 12-1 बजत हे रात ह। हाँ। हैं? हाँ। कोन माईलोगन ल अतेक बिपत पर गे हे? हाँ। जो कि अतेक रात के जात हे कि का कहा जात हे, जानत हस? काय कहा जात हे? हैं? दरस करे बर चल न जाबो, चल जाबो गा भैया कहिके। तो ए ताराचंद। हाँ। बनती ते पता लगा के आते, का कहत रहेंव जी? अइसे का? हाँ। ले पहिली अउ बने सुन ले, त फेर मैं जाहूँ भैया, इसने म अंधियारी जवई नी बने। काबर? आई? अरे अंधियारी जवई नहीं हे जी, जइसे वो आवाज देत हे ना, हाँ। ओकर आधार से कहत रहेंव। ले एक बार सुन ले, ओकर बाद चले जाबे। हाँ, हाँ, ले मैं जाहूँ, ठीक हे। हे नी? हाँ। चल ठीक। दरस करे ला चल ना जाबो, चल ना जाबो भैया। ओहो। करे ला चल ना जाबो। रहो। दरस करे ला चल ना जाबो, चल ना जाबो भैया। पूजा करे ला चल ना जाबो। रहो। ओहो। रहो। ए ताराचंद। ओए। सुनत हस? हाँ। मैं तो ओकर बोली ले सुन के अति आनंद हो गेंव ईमान से। अइसे का? हाँ जी, ए ताराचंद। हाँ। ते जा तो पता करके त आ, कम से कम कोन माईलोगन हे, कहाँ आथे, कहाँ जाथे, आके ते मोला बता देबे कहत रहेंव जी। बिल्कुल भैया। हे नी? तहूँ जा। हैं? तहूँ जा। महूँ जाहूँ? हाँ। ते ह एती जा, एती जादा आवाज आवत हे, एती ले। हाँ। अउ एती ना, हाँ। मैं हा कभू भेंट नी खा हों। हाँ, हाँ। ते सियान होथस, हाँ। अउ मैं लइका होथों। हाँ। ते डायरेक्ट 15-20 साल वाला होथस, मैं नेरवा छिनाए वाला होथों। त ते एती जा, मैं एती जावत हों। हाँ, ले जा। ठीक हे। नेरवा छिनाए वाला ओती, अभी नेरवा छिनाए वाला एती रे। जहूँ तब कइसे बोलना हे मोला? हैं? जहूँ त कहीं जाबे अउ का कबे जानथस, आज भेंट पार जाबे नी। हाँ, हाँ, हाँ। त जाबे अउ का कबे? अब भेंटबे तिहीच भेंटबे, मैं जानत हों, जेती ला तेती तिहीच जाबे। ते कइसे कहि दे रे, मैं हीच भेंटहूँ? हाँ, त डेढ़ हुसियार हस ना जी तेहा। त मैं कइसे जानत हों इही रद्दा ल ही कहिके? हाँ, त इती ले आवाज जादा आवत हे। हाँ, ते मैं भेंट डरेंव खुदन खाता, त कइसे कहूँ बता दे। ते भेंटबे नहीं। हाँ। का कबे जानथस? काय कहूँ? अब वो ये बहिनी अइसे कह देबे जी। हई? अब वो बहिनी कबे गा? त बिना सोचे समझे कइसे बहिनी कह दूँ जी? त काय कबे ओला रे जाबे अउ? तब काय कहूँ कि तोला पूछत हों? नहीं का, मैं तोला पूछथों, जाबे अउ कइसे? काय कबे ओला? मान लो जाए, अब होही तेकर हिसाब से स्त्रीलिंग पुल्लिंग देख के बना लेबो कहत हों। त वही पूछत हों। हाँ। ले जा भाई, बना लेबे तेह जइसनो भी बने। हाँ, ले ते एती जा, मैं एती जावत हों। ठीक हे? हाँ। देख, अंते तंते नहीं होना चाहिए। अब देख जी। हाँ। मोर बात ल सुन। हाँ। मरी रही ते बघवा एक थप्पड़ मारहीच। अरे भगवान, ठीक हे गा। बिलई कर दूध रही, एक सुरका मारहीच। हई? त मैं हा एकदम जात हों कहत हों जी। हाँ, त जाबे, लेकिन देख सुन के जाबे कहत। हाँ। ले जा, जल्दी चल। दाई, दाई, निमान से बहिनी काला बताबे। एक झन नारी परानी ल देखे हन दाई, ये दू झन दसरहा कुकुर बना के, यति जाथे मत बिट मत, यति जाथे मत बिट। शरम ह घलो नी लागे, गोठ गोठियाय के भारी एकदम, या, या, या करत। हे ददा, भूकंप आगे का भैया? ईमान से। लटपट। कस रे रोगहा, तोर जौहर हा होतिस, हई? ये दूसरा गांव में एको झन मईलोगिन ल नी देखे हस का, हई? तोर जिंदगी में नी देखे रानी परानी, एके झन रानी परानी देख के तेहा दोनों झन खड़ा होके मोर आनी बानी गोठियात हस, हई? तोर जौहर होती, तोर पानी नहातो, तोर कोटिया। हई? तोला नहीं, चल, कहाँ लेगहूँ जानथा? कहाँ? चल रे गाँव ना, तोला छुरा खाना में लेगहूँ, चल आ दिया। ए ताराचंद। मजा मार दे, भगवान कसम मैं मजा मार देंव रे। ए ताराचंद। काय? कहाँ जात हस रे? फल खा गेस रे रेगड़ा। हैं? ते फल खा गेस। कइसे रे? हम थाना जाथन, कोर्ट मैरिज करबो। बड़ा नहीं, कोर्ट मैरिज कराथस तो। कोर्ट मैरिज करे जात ही, ईमान से देखत हस। हैं? थाना जाथे, हाँ। अदालत जाथे, हाँ। तब ये उमर में काय करबे? कोर्टे मैरिज करबे अउ काय करबे? आज सुना था? काय? ये ती आते कनिक। काय? तोर बर पूरा के बाँचों में हा, हैं। ते हा जब से मोला देखे तब से मटमिट मटमिट करत हस नहीं। तोला, तोर जौहर हा होतिस, तोर बरा रोटी रांधतेंव, तोर तेरा, आज तोला रे गड़ौना, तोला ये करचाली के सरपंच करा लेगहूँ। 12-13 ठन केरा फरे हे दीदी हमर घर ईमान से। का बताओं, खवैया नहीं हे। ए ताराचंद, ओए। कहाँ जात हस रे? आई? कहाँ जात हस? देवसरा के सरपंच मन के धान ला चर देहों भैया। हैं? करम फाट के दादा। ए भैया। ओए। ओ धोखा खा गे, सरपंच मन के नहीं होय कथे, एकरे थरहा ल चर पारेंव। एकरे ला? हाँ। अब ये, ए माईलोगन। का होगे गा, का हरे गा? कैसे वो? ते मोर भाई ले काबर कुकुर गति कुदा डारत होबे? नहीं गा, मैं हा तुमन ला पूछथों, मैं हा, हैं? एक झन रानी परानी ला देखे हो, माईलोगिन के जात ला, वो करा जात हा टुरुर फुसुर, वो करा जात हा टुरुर फुसुर, जतका चाल तोर, ये सुकड़ू, तेहा ना भारी लाहो ले डारत हे, ते मैं सुनत हा, लेकिन ना तुमन ला अइसे धसाई धसातिस नी, तोहर जिंदगी में याद नी रहतिस, तिसने गोठे। ए वो, ए वो, ए वो सुन, हमन दू भाई हन प्लान बनात रहेन। काय प्लान बनात रहे? अब एकर उमर गए ना, एकर दिन खतम हो गए। ओहो। हाँ। घतिया, हैं? जब वो हर हाबे, हाँ। तुहन काय काय होय, तेन में कहीं नहीं जानत हो। देख भैया, कैसे? मैं हा सियान आदमी नहीं फंसाओं कहात हों। हाँ। ते चार झन में आने जाने वाला हरस। हाँ, हाँ। त तोला बदनाम नहीं करों कहात हों। अच्छा। मोर हाथ भले रंग जाए, नहीं तोला का है? हाँ, मुंडी बदनाम हो गए वाला कहात हो का? हाँ। अरे तो मत फंसा भाई मोला क्या? हाँ। जाने, तू ही मन लपटे रहा। अब वो ये काय हो गे? अंते तंते झन कह, हमर छोटे भाई में बता देत। ये दे भैया, अई सुनत हस गा? हाँ। मैं हा तुमन ला अंते तंते नहीं कहत रहिहूँ गा। हाँ, ये दे सुनत हस भैया, गाँव गाँव गली गली में भगवान गणेश जी हा बैठे हावे। हाँ। मैं हा तुमन ला काय गोठियाथेन का दई कहिके। हाँ। मैं हा अंते तंते तुमन ला कहि पारेंव, मोरो से गलती होगे भैया, तुहरो मन से गलती होगे। अब मैं हा ना गणेश जी के मैं हा दर्शन करे बर जात हूँ भैया। ओहो, ते गणेश भगवान की पूजा करे जात हस? हाँ भैया। अच्छा, ए सुनत हस ताराचंद? हाँ। अरे ते का का बोल के ते कहाँ कहाँ में जंजाल में डाल दे यार। हैं? सुघर बिचारी गणेश भगवान के पूजा करे बर जात हे। वो तो सोचे न समझे जी, एकदम डायरेक्ट धरा देथे त कैसे करबे? काय कर दी तोला जी, एकदम डायरेक्ट ऐसे नहीं कर दे जी। जबरन के सोचे न समझे। अरे रेगड़ू, तोला कैसे लागी, ले त बता तो। ओइसने धरिस ओतका बई मन लोगन में। आइए, सुनत हस गा? आए वो? मैं हा तुमन ला कतका सुंदर मैं हा बताए हूँ, मैं भगवान के दर्शन करे बर जात हूँ, त तुमन दोनों भाई काबर भाई भाई एकदम झगड़ा हो जात हो? हमन एकर सेती झगड़ा होत रहेन वो। मैं एल पूछे हूँ, त ये मोर घेंच ल धर के परक ले तीरी, त मोर घेंच ह नहीं मुरकेटा जाही। कस गा, तोर भैया ह निच्चट लेड़गा चगा के तो कहीं चला नहीं जाने कथों गा। ये हा काला जानही वो? ये दे भैया, हाँ। ते हा काबर झटके झटके कस बोलत होबे? मैं हा कथों, मैं डर्रावत हूँ। सुनत हस, ते बर बिहाव हो के आने होबे, ओ तो तोर गोसाई ला देखे, ऐसे, ऐसे। मोला देखथों त ऐसे लागथे गा, जना मना बुलडोजर में चपक देथे नहीं सिरमेंट ला, तैसने लागथे। ये दे भैया, देख कैसे बात हे। दुनिया भर के लन फन ला छोड़ भैया, हाँ। चलो गणेश भगवान के दर्शन करे बर जाबो, हाँ। अउ हमर पाप ला, हमर तन के पाप ला मिटा। मिटा। ए बहिनी, सुनत हस? हाँ भैया। हऊ मन तोर सन में चल देतेन, ते हऊ मन ला तार लेते, का कहत रहे हो या? ले भैया, चलो गा, चलो जा। ऐसे? ले चल, चलथन भाई, संग में चलो, चलबो भाई। दर्शन करे ला ओहो। चल ना जाबोन वो बहिनी। सही बात हे। पूजा करे ला चल ना जाबो। जाबो। ओहो। गौरी के लाला के, मदन गोपाला के दर्श करे ला चल जाबो, चल जाबो भैया, पूजा करे ला चल जाबो, चल जाबो न भैया, पूजा करे ला चल ये हो, जय हो। चल दई, मैं ह गोठेच बात में भुला जात रहे हूँ। ये एक झन गांव के गौटनी है, अउ मोर घर वाला घलो नइ हे, अउ लइका ह पढ़े बर गे हे, कोन जानी दई।